सुन लो, सुन लो राम के अमर कहानी ला, प्रभु के अमृत बानी ला, प्रभु के अमृत बानी ला। ओला हृदय मा अपन बसाला, राम भजन जुरमिल गाला। ओला हृदय मा अपन बसाला, राम भजन जुरमिल गाला। मीठ मीठ बोली वोखर गानी हा, प्रभु के अमृत बानी ला, प्रभु के अमृत बानी ला। जय जोहार संगवारी हो, आओ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मा। आप मन के बीच में बहुत ही प्यारा नवधा रामायण भजन, सुन लो राम की कहानी ला, प्रभु के अमृत बानी ला। ये नवधा रामायण भजन के तीसरा काला से आप सबके बीच में ट्यूटोरियल। आओ देखथन एमा कौन कौन से सरगम के प्रयोग होहे। सा, रे, कोमल ग, म, प, कोमल ध। नीचे की स्वर की बात करिन तो कोमल नी। संगी हो, आओ भजन के शुरुआत करथन। शुरुआत में सबसे पहली जयकारा हे, वोला देखथन। लखन सिया राम चंद्र की जय। एक बार अउ जयकारा स्लो स्लो देखथन। लखन सिया राम चंद्र की जय। ये तो हे जयकारा। आओ फिर भजन की शुरुआत करथन। सुन लो, सुन लो राम के अमर कहानी ला, प्रभु के अमृत बानी ला, प्रभु के अमृत बानी ला। एक बार अउ देखथन इही लाइन ला। सुन लो, सुन लो राम के अमर कहानी ला, प्रभु के अमृत बानी ला, प्रभु के अमृत बानी ला। ओला हृदय मा अपन बसाला, राम भजन जुरमिल गाला। इसलिए फिर दोबारा रिपीट करना है। ओला हृदय मा अपन बसाला, राम भजन जुरमिल गाला। फिर आगे के लाइन आथे। मीठ मीठ बोली वोखर गानी ला, प्रभु के अमृत बानी ला, प्रभु के अमृत बानी ला। फिर मुखड़ा आए। सुन लो, सुन लो राम के अमर कहानी ला, प्रभु के अमृत बानी ला, प्रभु के अमृत बानी ला। ये तो होइस मुखड़ा संगवारी हो। फिर आथे बीच में म्यूजिक, वो म्यूजिक ला देखथन। एक बार म्यूजिक ला प्ले करहूँ, फिर आपके बीच में स्लो स्लो ला प्रस्तुत करहूँ। एला स्लो स्लो देखथन, अलग अलग टुकड़ा म आप ल बतात हंव। पहला टुकड़ा हे। म प, म प, म प, म प, म ग, ग म, ग म, ग म, ग म, ग रे, रे ग, रे ग, रे ग, रे ग, रे सा, ध सा। ये तो होइस पहला पैटर्न, फिर एकर दूसरा पैटर्न देख। सा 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 रे, सा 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 रे सा नी। ये होइस दूसरा पैटर्न। फिर तीसरा पैटर्न। नी सा ग रे रे सा नी, नी सा ग रे रे सा सा, नी सा ग रे रे सा नी, नी सा ग रे रे सा सा। अब अगर एला लगातार हम बजाबो म्यूजिक ला, तो ये बजही अइसे। ये तो होइस म्यूजिक। आव देखथन फिर एकर पहला अंतरा ला। ओखर पारा गे हे जेन मेर देखा, लगे हे, लगे हे मधुबन जी। एला स्लो स्लो देखथन। ओखर पारा गे हे जेन मेर देखा, लगे हे, लगे हे मधुबन जी। फिर ये बीच में एक ट्यून बजथे, सेम वही अंतरा के जोन तीसरा पैटर्न है वो। ये ट्यून हो गया। फिर अगला लाइन लगाबो। दुखिया के दुख हरइया ए वो हा, दुनिया मा, दुनिया मा होथे जय जय जी। एला स्लो स्लो देखथन। दुखिया के दुख हरइया ए वो हा, दुनिया मा, दुनिया मा होथे जय जय जी। फिर वही ट्यून बजथे। ओखर पारा गे हे जेन मेर देखा, लगे हे मधुबन जी। दुखिया के दुख हरइया ए वो हा, दुनिया मा होथे जय जय जी। फिर अगला लाइन आथे, ओला देख। त्रेता युग के ये वो हा ए भैया, वोही जम्मो के राज करैया। त्रेता युग के ये वो हा ए भैया, वोही जम्मो के राज करैया। मीठ मीठ बोली वोखर गानी ला, प्रभु के अमृत बानी ला, प्रभु के अमृत बानी ला। सुन लो, सुन लो राम के अमर कहानी ला, प्रभु के अमृत बानी ला, प्रभु के अमृत बानी